नाम मोर कमलेश कुमार मार्कंडे हे और अभी वर्तमान में जोहार छत्तीसगढ़ पार्टी के साथ में और छत्तीसगढ़ क्रांति सेना के मैं महामंत्री के दायित्व ला संभालत हूँ। और आज जो बात कहना चाहत हूँ, जो आज शराबबंदी ला लेकर के हम जो आवेदन करे बर आज कुम्हारी थाना में आए हैं, सबसे बड़े चीज आज बोले जाथे, नशा ही नाश के जड़ हरय। और वो नाश और विनाश करे बर चाहे कांग्रेस के सरकार देखें, चाहे भाजपा के सरकार देखें, आज तक हर कोई हमला एक धोखा दे के काम करिस, हमला भुलियारे के काम करिस। हर कोई बोलिस शराब बंद करबो, हम जब सत्ता में आबो तो आपके विकास करबो। लेकिन आप छत्तीसगढ़िया से मैं पूछता हूँ, हर एक घर में पूछता हूँ, का शराब बंद आए से काकर काकर विकास होए हे? और वो शराब ला कौन पियत हे? ये छोटे छोटे जे मन हा गरीब तबका के आदमी हे, उही मन ला बोरे जावत हे और उही मन ला वोट बैंक बना करके मन जीते जावत हे। लेकिन आज छत्तीसगढ़िया भाई मन ला सोचे के, समझे के और जागरूक होए के जरूरत हे। काबर शराब हा नाश के जड़ हे और आप हर घर में नाश होवत हर कोई आज देखत होहू। और मैं अतने ही बोलत हूँ, आज तो कुम्हारी थाना में आए हन और जरूरत पड़ही त हर थाना और हर जगह हमन हा ऐसे उग्र आंदोलन करबो। अगर सुधर गे तो अच्छा है, नहीं सुधरही तो हमन अपन तेवर में अपन बात ला रखबो। इहें अपन बात ला रखते हुए मैं छत्तीसगढ़ क्रांति सेना की तरफ से आप सब ला धन्यवाद देवत हूँ और आह्वान करत हूँ कि आवा हमर संग में और ये विरोध बर आप मन हमर संग चला। और यहीं पे मैं अपन बात ला रखत हूँ। जोहार छत्तीसगढ़।